सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो और स्वस्थ मस्त हो। अभी मैं ह अपन ससुराल में हव, दूसरा दिन हे, कल हमन आए हन और आज मॉर्निंग के टाइम तो खाना बन चुके हे, लेकिन खाना जल्दी बन गए हे। और खाना जल्दी बन गए हे तो जीतू जी ला लगत हे थोड़ा से भूख, और इतका सुबह सुबह से मैं नहीं खा, मोर बर नाश्ता बनाइस हे बोलिस हे, तो पोहा मंगाए हन और फिर ओही ला बनाए के तैयारी करत हव। जैसे मैं बनात हव बिल्कुल वैसे ही बनाबे, इसे बोलिस हे, आलू वगैरह डाल के। ओला आलू डालना पसंद है, आलू के साथ खाना पसंद है, है ना। तो एती बर सब फोरन वगैरह ले लिए हव अउ बस बनाए के तैयारी करत हव। तो मौसी भी ओती कुछ कुछ काम करत हे किचन के, और मैं ह एती बर चूल्हा में बनाने वाला हूँ। चूल्हा में ही खाना बनिस हे ना, तो वही बनत हे। गैस में बनाहूँ कहत रहेंव, लेकिन अब खाली रहिस चूल्हा, तो फिर वही बनात हव। लेकिन गर्मी बहुत ज़्यादा, देख सकते हो यहाँ बस धूप पड़त हे। अब गर्मी के दिन में ना चूल्हा में कुछ भी बनाना बहुत मुश्किल होथे। बस ठंडा के दिन में मज़ा आथे चूल्हा में खाना बनाए में। और हमन ह ठंडा के दिन में ज़्यादातर चूल्हा में ही खाना बनाथन, जैसे मैं अपन घर में रहिथव, हम मायके में तो। और एती बर सबसे पहले मैं फल्ली ल तल के निकाल लूहूँ, ओकर बाद फिर सब ला बनाहूँ, जैसे जीतू जी बनाथे बिल्कुल वैसे ही। तो अभी सब कोई नाश्ता करबो, खाना अभी नहीं खावन हमन। तो आज हमन फिर से वापस जाने वाला हन बिलासपुर। दोपहर के कै बजे के बस, मोला ठीक से याद नहीं आत हे, 2 बजे या 2:30 बजे के ऐसे कुछ है। तो हमन ह तब तक हमर सब काम हो जाही, ओकर बाद फिर हमन ह जाने वाला हन। अभी हमन ह ना काम रहिस ओकर वजह से आए हन, नहीं तो फिर ना 1 तारीख के बाद छुट्टी लगतिस ना, तो आतेन तो 2-3 दिन रह के जातेन, इसे सोचे रहे हन। लेकिन हमन ला अभी जल्दी जल्दी में आए ल पड़ गिस हे और जल्दी जल्दी ही जाए ला पड़त हे। जल्दी जल्दी एकर सेती कि भाई के घर शादी है बजरंग यहाँ, आज से शादी स्टार्ट हो जाही। तो अब हमर मितान बदे के बाद में पहली बार ओकर घर में, मतलब अपन खुद से ओह करत हे भांची के अपन, है ना। तो जाना तो बनथेच हे। तो पोहा बने के बाद में सबसे पहले जीतू जी ल दिए हव, तो ओह खा के बोलत हे कि बिल्कुल जैसे मैं बनात हव वैसे ही बने कहिके, तो मोला बहुत अच्छा लगिस हे। ओकर बाद फिर मैं सब कोई बर निकालत हव प्लेट में पोहा और सब कोई ल देहूँ। और एमे मोर देवर जी हेल्प करात हे, ले लेके देत जात हव सब कोई ला, मैं निकालत जात हव। तो ऐसे ननद देवर मन हेल्प करथे, अच्छा लगथे और करना भी चाहिए। तो चलो फिर नाश्ता वास्ता करे के बाद में फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। बंदर, बंदर, बंदर बैठा है हमारे घर में। मैं नहा लिए हूँ अभी। कैमरा साफ करना पड़ेगा जी। अभी मैं खाना खाए बैठे हूँ। ये रात के सब्जी है, ये तिवरा भाजी है और ये भांटा आलू की सब्जी है। तो मैं चाची के साड़ी पहने हूँ, मतलब बुआ के ला। खाना खा लूँ, ओकर बाद फिर दिखाऊँ, ठीक। तो संगवारी हो, अभी मैं खाना खा के आ चुके हूँ और आके ये मेर बैठे हूँ, देखो सोफा में। और ये वाले रूम जो है छानी वाला, देखो रोशनी आत है ना, लाइट बंद है आज, बहुत टाइम से बंद है, गर्मी लगत है और धूप भी है, बाहर में बैठते हूँ तो मतलब झांझ आही ना, बादर करे फिर भी से, लेकिन थोड़ा थोड़ा हवा चलत है बाहर में। एती बर पेड़ पौधा ज़्यादा है ना, तो थोड़ा से प्रकृति के जोन है हवा वो मिलथे। अउ ए पार दीदी रहिथे, दीदी के रूम है हाँ। तो हाँ, साड़ी के बारे में बतात रहा ना, तो ये साड़ी ला ना मैं ह अन्ना के मम्मी के पहने हूँ, मैं साड़ी लेके नहीं आए हूँ। ओकर ब्लाउज थोड़ा से ढीला होथे मोर म, एती तो पिन लगा के पहने हूँ। वो बोलत रहिस तोर म टाइट होही त मोर से मोटी है जैसे कहिके, मैं कहता पहन के देखूँ तो पता चलही ऐसे करके, तो मोर म ढीला होथे। अस्तीन ह ठीक लगत हे, मैं इतना ढीला पहनथौं अस्तीन तो ठीक लगथे, नहीं तो फिर अस्तीन अगर टाइट होइस ना तो फिर एकदम अनकंफर्टेबल होए लगथे। तो ये कलर के साड़ी मोला पसंद भी है और अच्छा भी दिखत है साड़ी ह, है ना। तो ओखरे ले मांग के पहने हूँ, अभी मोला फोटो खिंचवाना है। तो ओकर बाद फिर से चेंज कर लूँ। और अभी हमन फिर जाबो, दोपहर के बस है, फिर बिलासपुर जाना है। आज बजरंग यहाँ चुलमाटी है, तो शादी में पता नहीं कितना टाइम शादी घर हमन पहुँच पाबो, नहीं पता, पता नहीं हमन 2 बजे निकल भी पाबो कि नहीं। अभी फोटो खिंचवैया आए नहीं है तो कैसे करूँ, कुछ समझ नहीं आत हे, मोर तो दिमाग खराब हो चुके हे। देखो, कल भी हमन ह 2 बजे के आए हन, तो जेन काम हमर होना रहिस, वो काम होइस नहीं है, वो नहीं रहिस हे जेन फोटो खींचथे तेन ह, तो ओखर वजह से कलो काम रुक गिस हे। अउ आजो देखो, 11:56 हो गए, मतलब 12 बजने वाला है, और 11 बजे के अवैया तेन ह अभी तक नहीं आए हे। कैसे करबो पता नहीं है। एती ले ना पूरा जैसे कोटा साइड से आबे ना, बहुत टाइम लग जाथे, 3-4 घंटा लग जाथे दादा। ओकर बस में बैठे बैठे ओकर पैर में पूरा सूजन आ गे रहिस हवय जीतू के। तो चलो फिर मिलथन संगवारी हो आप मन से बाद में। आज काम होए चाहे मत होए, मतलब आज करवाना ही है काम, भले शादी ला अटेंड नहीं कर पाहूँ तो कोई बात नहीं, लेकिन लगत है अब देखो चुलमाटी तो रात के ही काम होना रहिथे, नहीं तो रात को, रात तक के शायद पहुँच जाऊँ, ऐसे उम्मीद है, लेकिन नहीं पहुँच पाऊँ तब भी से अब कोई बात नहीं। बस मैं अब ज़्यादा हाथ पैर नहीं मार सकूँ, है ना भाई, काम होइच नहीं है तो कैसे करूँ अब मैं भी। चलो फिर मिलथन आप मन से बाद में। अरे हाँ, देखो छुटकू पंखा चालू हो गया, लाइट आ गए दादा। नीचे में बैठूँ, जात हूँ पंखा के। ए देखो, जीतू मन के स्कूल टाइम के कोई ना न्यू ईयर वगैरह में कार्ड वगैरह लिख के अपन फ्रेंड मन ला देथे ना, ओमा कुछ शायरी लिखे हे और गुलाब के फूल बने हुए हैं। बहुत पहिली के हवे तेन अभी तक एकदम संभाल के रखे हे। तो इल मैं कल हंसवात रहो, तोर कौन गर्लफ्रेंड तोल दिए ते इतका ते संभाल के रखे तैसे करके, तो मोर नो है इसे कहत रहिस हे। बैक कैमरा से दिखा दूँ। ये देखो, दिन भर साड़ी पहन के नहीं रह सका यार, लेकिन अच्छा लगता साड़ी पहनबे तो। मोर घर के मन पसंद करथे तो साड़ी पहने कर, ऐसे कहि के मोर बोलथे। बाबू रहे तो वो कहे तो साड़ी पहने कर, ऐसे कहि के। मतलब वो जेन लड़की शादीशुदा रहिथे, वो साड़ी में ही अच्छा लगथे, ऐसे कहि के वो बोले। लेकिन मैं नहीं पहनत रही हूँ कभी कभार। जब ससुराल आथों तो ये पहली बार, ये देखो ब्लाउज है ना, फिटिंग नहीं आए तो हम खराब दिखे लगथे। तो बहुत झन पूछथे मैं प्रेग्नेंट हूँ का, प्रेग्नेंट हूँ का, ऐसे करके। सही में दिखत ना मोर पेट है। पेट में है तो ऐसे, कैसे करबे संगवारी हो। चलो ठीक है, फिर बाद में। तो मैं भी फिर से सूट पहन ली हूँ और साड़ी ला मैं ह बुआ ल दे दी हूँ चेंज करके। और अभी हमन जाने वाला हन बिलासपुर, हमर बस आने वाला है। और टाइमिंग तो मोला अच्छा से ना याद नहीं आत है, 2:30 बजे या 3 बजे से कुछ के रहिस हे बस ह। तो चलो फिर 2 बजे के रहे। और रहिस बात, एक कमेंट आ रहिस पिछला व्लॉग में कि मुँह बहुत बनाथस तैं, कोई बच्ची हस का ऐसे करके। तो बचपना हर किसी के अंदर रहिथे, है ना, मोरो अंदर है बचपना ह। और बचपना तब अउ ज़्यादा निकल के आथे जब बच्चा मन साथ में रहिथे। मैं अपन बेटा ल देखथव ना तो ओकर साथ में थोड़ा सा मस्ती करथव कैमरा में, तो मुँह कान थोड़ा बहुत बन जाथे, है ना। तो अब अउ एखर से ज़्यादा मैं कुछ नहीं बोल सकूँ, बाकी आप मन के मर्जी, आप मन जो भी सोचथव, है ना। तो अभी मिलथन फिर बिलासपुर जाके। ए यार, जींस पहन। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो? अरे चुप हो जा बेटा, एदे हमन शादी घर में आए, बजरंग यहाँ ओदे मोबाइल पर रोवत, मोल वीडियो बना नहीं दे। दिखा सकते हो वीडियो? दिखा सकते हो? एक चीज देखना। तभी तो सब पहचानही वीडियो में। तो आज इसमें ही डांस करही, लहंगा वगैरह नहीं लाए, डीजे लगे संगवारी हो। देखो, मैं हाँ रेडी टू वियर साड़ी पहने हूँ। एदे अंजू भी आए मोर साथ, हम दोनों कोई भीगत भीगत आए हैं, है ना। टिप टिप बरसा पानी। अम्मा बैठे नहीं जाओ कहते, लइका मन ला खेलाही। ये चिंटू मोबाइल ला लूटाइच करत हे, तो आप मन ह आगे के वीडियो ला नानू के चैनल में देखा संगवारी हो, मोला वीडियो बना नहीं देथे। अगर मैं मोबाइल ला नहीं देहूँ तो फिर ये रोही। अंजू तोर मोबाइल में वीडियो बना देबे ना थोड़ा बहुत। चलो ठीक है, बाय बाय। अरे सावन की घटा, चल अपना चला, चल अपना चला, चल।